कशें जाता शिरगांवची जात्रा गर्दी ही जाता जुनी ही जाता पूण थंयसर पोलीस रावंक जाय आसले रोप घातलो म्हणून जाणा लोक ते हांव थंयसर आसा म्हाज्या फुड्यान हें घडलां सगळें 2 बायलां त्या रोपाक गोंदाली आनी पडली पडल्या बरोबर जे फाटले जितली जुनी येताली पळय ती तेजेर पडत गेली वयल्यान जाल्यार कोण धांवन येयना लोकांक अशें हें करपाक पोलीस कोण धांवन येयना थंयसर पळयता अशें हें सगळें पोलिसांचें मिसमॅनेजमेंट जाल्लेलें आसा कित्याक एक तर देवतेक तेंच्यांनी असो रोप घालचोच न्हू आसलेलो घालपाचो आसलेलो जाल्यार तो फाटल्या वाटेसून घालूंक जाय आसलो आनी थंयसर बॅरिकेड किंवा तेंच्यांनी उबे रावंक जाय आसलेले आनी एक सिस्टमॅटिकली एक ग्रूप भितर सोडपाक जाय आसलेले पूण तेंच्यांनी तें करूंक ना पोलीस थंय जाग्यारच नासलेले कितकेशा लोकांक हांवें थंयसर तांकां तें सुद्दां विचारलें अरे बाबा ते मरता लोक CPR बी तुमकां शिकयल्या मरे एमर्जन्सी कितें तरी दिवंक हांवें 4-5 जाणांक थंय दिला थंयसर उखलून येले आनी गाडयेन हेंचे एम्बुलन्स ना पावना ते पोलिसांचे मागीर थोडी झिडी घेवन येता केन्ना अर्द्या वरान तेच्या पयलीं थंयसर ते हांगा थंय बेश्टेच खंय खंय कोण आसल्यार तांकां उठोवन धांवताले पूण तेच्या पयलीं थंयसर कांय ना सांगचें म्हटल्यार हे सगळें मिसमॅच कित्याक एक सांगचें म्हटल्यार जात्रा सगळ्यांक खबर आसा हे जात्रेक भरपूर गर्दी जाता आनी तें जे फूल टोटली ते सारकें हँडल जावना त्या कारणान हेजो व्हडलो इन्सिडंट घडलेलो आणि मागीर पोलिसांनी एक लाईन पोलिसांनी कितें मिस्टेक ना तेणी गल्ले बरे धरले पोलिसांनी गल्ले बरे धरले पोलिसांनी पोलिसाचे कांय येना मातशें इतले कितें पोलीस मातशे कमी पडले इतली मोठी पोलिसांनी मदत केली खूप मदत केली करोडोनी लोक आणि 25-30 पोलीस असलेले पोलीस मागीर पिले न्ही त्यांचो जीव वाचोवपाक त्यांनी बापडे आम्ही बी सगळे वापरले त्यांनी जीव वाचोवपाक पहिली 2 हे झाला शॉर्ट झालं म्हणून पोलिसांची पोलीस दिसताले आमकां बायगी तरी कशें ऐकला ते धोंड पोलिसांपासून ऐकून आगे आणि हे वर्ष लोकूच चड झालो चड झालं ना आम्ही इतली वर्ष येतात आता 25 वर्ष येता आम्ही केन्ना असले पळू ना केन्ना ना मागे भुरगे जाले ना तेन्नाच्यान आमी येता हांगा मला असली भानगड केन्ना पोलीस गावागावात शिरगांव येऊन बरे विकून बरे वयताले हे वर्ष आमचे व्यापार बी पोलिसांनी सांगले फाटल्यान घेवन आमकां घेवचे पडले ना पोलिसांचे आयकपाक इतले लोकांचे पळोवपा जाय न्ही आमचे एकट्या लागून फायदो करपाचो न्ही